नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त तव्हांखे इस्लामाबाद में ख़बर ॾींदा हलूं त वफ़ाक़ी गादी वारे शहर इस्लामाबाद में कैनेडियन नारी खे हिरासत करण जो केस सहारा थाणे ते दाख़िल कयो वियो आहे। पुलिस मूजिबि FIR में मौक़िफ़ इख़्तियार कयो वियो आहे त सहारा थाणे जे हद में हिकु ख़ानगी हाउस सोसाइटी में ॿिनि छोकिरनि रस्तो रोके कैनेडियन नारी खे गाॾी में विहारण जो चयो। FIR में चयो वियो आहे त नारी मूजिबि जवाबदारनि खे गाॾी जो पीछो कयो ऐं लगातार हिरासत कंदा रहिया ऐं ड्राइवर खां हर मंज़िल बाबति पुछंदा रहिया। औरत जवाबदारनि जे डप खां हिकु शॉपिंग सेंटर में लिकी जान बचाई ऐं IG इस्लामाबाद कैनेडियन औरत खे हिरासत करण जे नोटिस वठंदे खेसि हिरासत कंदड़ जवाबदारनि खे 24 कलाक में गिरफ़्तार करे केस दाख़िल करण जो हुकुम ॾिनो आहे। मुतासिर औरत इल्ज़ाम हयो आहे त हेल्पलाइन 115 ते फ़ोन कयो। चयो वियो आहे त थाणे में फ़ोन कयो ऐं पंहिंजी शिकायत जी दरख़्वास्त जमा करायो, जंहिंखां पोइ पाकिस्तान सेंट्रल पोर्टल ते शिकायत दाख़िल कराई। पाकिस्तान सेंट्रल पोर्टल मां लाॻापियल शिकायत SP ॾांहुं उमाणी वई आहे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, YouTube पेज ऐं अवामी न्यूज़